हाँ जजमान अब बैठो। पतिया नतिया पटना बा देवरा ढूंढी चटना बा विनाश आज भरो ढील दो ढूंढी जनी छील दो अब बमकल बा मिजाज तनी हौ वाला फील दो विनाश दुल्हा दुल्हन के जोड़ी सेम सेम बा और दुल्हन के ढोड़ी में 32 GB रैम बा विनाश। हे पंडित जी कौन मंत्र पढ़ रहे हो? पगला उला गेल हुका जी बंद करो। देवरा ढूंढी चटना। अच्छा जजमान अब बीज डीजेवा पर बाजार लो ढोढ़ी में लोढ़ी डाल दे तो ये सब खराब नहीं हल वखने तोरा बुरा लग रहा है। अजी नया जमाना का मंत्र है जजमान। अच्छा ये सब छोड़ो। ए जजमान अभी तक लड़किया के नहीं ले हो जी लगो भोर उर करा दो की भी हवा करावे में आय की विचार है जल्दी से लड़किया के बोला हो। हे जजमान मने की शादी ब्याह के समय है और तू एजा परमाणु बम छोड़ ले हो। नहीं पंडित जी ये परमाणु बम नहीं है ये आइटम बम है। ए जीजा जी तोरा परमाणु बम आइटम बम में जे छोड़े के है तोरा बवासीर को की जी कैसे तोरा बाबूजी पसंद कैलखुन है। कहतो हल बाबूजी के कि डॉक्टरवा से चुतरियो चेक करवावे अभी तक लड़की के लइबे नहीं कैला है और बकवास कर रहा है। आई रे निर्बंसा की पड़ पड़ कर रहा रे एक तो नीचे से पाद रहा आए ऊपरों से पड़ पड़े ले है। इतना सुंदर बॉयफ्रेंड छोड़ के हम तोरा से बियाह कर रहा है ज्यादा बोल ना धक पड़पड़ा देबो। आगे मैया छोरी तो पहले से 5 साल है और एकरा से हमरा बियाह करवा रहल थी हम तो बर्बाद हो गेलिए। हाँ रे निर्बंसा हाँ फंसा लिए तोरे नियन पदाकड़ा से बियाह कर भाई। ए जजमान अभी शादियों नहीं होलो है और तू दोनों एरा पर झगड़ा करे लगल हो ये सब अशुभ न हो भाई जी ऐसे मत करो। देखो पंडित जी गुस्सा बरा दे है एक तब पात के आहिन कैले है और हमार बहनी से लड़ रहा है यही से गुस्सा बढ़ गए मगर ऐसा कोई बात नहीं है पंडित जी। अच्छा ऐसा बात हो जान कोई बात नहीं हम बियाह करे ले तैयार है। हगला ए जजमान पहले तू एक काम कर तू पहले हगिएला नहीं बहन को तू हगिए ले बहन के पात के एकदम पूरा गम का इधर के बप्पा हमरा हार्ट अटैक ला देते बहन कोटा। अरे तोर हम बियाह नहीं करे हम जाइयो अब भेजबो अंशुए से करके अब वो आके तोर बियाह करे तो कौन विपत के बुला रहा लो पंडित जी। अरे ऊ तई बहन कोटा के खाड़ा करा के पिछुआड़ा में गोली मार देते तू ही कराहो पंडित जी तू ही कराहो। अच्छा ठीक हो अब बैठो जजमान फिर देखो की कहियो पंडित जी पात के परेशान हो गेलियो हमरा जोड़ी जाए तो हो गेले। ए जीजा जी नहीं पचो हलो तो इतना काहे लगी खा ले लो। हट बहन के ए पंडित जी हमरा जाए दो ना जी हट बहन के रोटी खिला दो पेट में गुड़गुड़ कर रहा महका देलखिन एकदम महकैले अखिन की। ए जजमान शांत से बैठो ना जी। ए पंडित कैसे पास नहीं करो तो मनु जाई ऐसे ही पेट में गुड़गुड़ा रहा है नहीं जाए तो भूता हवन कुंड में हग देबो हवन कुंड हगन कुंड में बदल देता। हे पंडित जी हमरा जाए दो। ए जीजा जी बीच में जायल अशुभ हो है 5 मिनट के बाद है बैठ जाओ सदिया कर ला बाद जाके पैखाने में बैठा रही। ए पंडित जी अब हमर बर्दाश्त न होतो हमरा जाए दो तो मरबे भोग देबो। अरे कैसन करनी बहिन कोटा नसता गेलै जे हमरा पैखाना वाला जाए द पंडित जी 5 मिनट नहीं तो देवो हमारा वे फरहाद। ए पंडित जी जाए तो बड़ी जोर से लागल हको। अरे कैसन करनी बहिन कोटा नसता गेलै जे हमरा पैखाना वाला जाए द पंडित जी 5 मिनट नहीं तो देवो हमारा खैलो खूबे चाट के हाथ तबे न होलो जी जाई गड़बड़। खैलो खूबे चाट के हाथ तबे न होलो जी जाई गड़बड़। मड़वा पर झाड़ावा लगलो ए जीजा कहर रहलो पड़ा पड़। मड़वा पर झाड़ावा लगलो ए जीजा पाद रहल हो तू पड़ा पड़। नहीं बर्दाश्त नहीं हो तो अब
हम जाइयो हमरा से नहीं रुकतो। तू तब तक ले पढ़ो अपन मन। ए निर्बंसा कर्मी ड्रामा चुपचाप बैठो कि मार के लपड़िया नहीं बढ़ो, हमरा बड़ी जोर के लागल हो, हम आगे बैठ जाऊं। रुक रे निर्बंसा तोरा बताबो ही। आगे नहीं मारा, मैं छोड़ दे, बड़ी जोर के प्रेशर आलो हो जाई तो एजे पड़ी। देख चुपचाप बैठ जो, नहीं तो मार के जे हगाम उता देबो। तोर सब इज्जत प्रतिष्ठा चल जइतो, जिंदगी भर के यादगार बन जइतो। इज्जत प्रतिष्ठा अगर बचाना हो जीजा तो चुपचाप मड़वा में बैठा रहो, नहीं तो सही में दीदी मार के हगाम उता देतो। बड़ी गोसाई हको। हमरा जोर के प्रेशर लागे खराब होलै पेट के थ्रेसर। अभी न मार खेलो हो, याद नहीं हको? खैल हो हमारे अभी नहीं हो का याद जी, हो जाए तो शादी जई हो करा बाद जी। चुपचाप बैठा। अजी बारल हको हमर जोर के बेचैनी कर रहलो पेटवा गरगन। मड़वा पझड़ावा लगलो ए जीजा कहर रहलो हो पड़ा पड़। मड़वा पझड़ावा लगलो ए जीजा पाद रहल हो तू पड़ा पड़। ए छी छी छी